अपना गुरु महेश्वर सहित के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। आदि शक्ति माता रानी की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। कार्तिक गणेश भगवान के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। धरती पर बैठी हूँ, मेरा धरती मैया की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। चर्चा में साथ देने वाला साहेब भैया साहेब दीदी के चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। जितना तमाम भाई बहनी हैं जिनको चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। सुनो गुरु भाई बहना, एक गांव में एक राजा साहेब हलखन, तब गांव के नाम हले सिंगलपुर। गांव के नाम हले सिंगलपुर। उ गांव में राजा साहेब हलखन रानी हलखन। तब राजा साहेब दौता देवी भाव भगत के, दौता देवी के मतलब मानवे नहीं कर हलखन कि दौता देवी हा खान आ किनखा से विनती कल जाए, कौन भगवान के खोज कल जाए, कुछ न मान हलखन। और राजा साहेब भगवान के विनती ना कर हलखन, लेकिन राजा साहेब रानी से बहुत प्यार कर हलखन, रानी राजा से बहुत प्यार कर हलखन, बहुत प्रेम रहले राजा रानी में। तब राजा साहेब के बहुत दिन बियाह कैला हो गेल, रानी के बसला 20-25 साल हो गेल, 25 साल, लेकिन रानी के एगो संतान ना होल। रानी के एक संतान ना होल, रानी के एक संतान ना होल। ता राजा साहेब तो घमंड से राजा साहेब चूर रहा खान कि हम तो राजे साहेब हकूँ। तो राजा साहेब शिकार करे लगेल खान, शिकार करे लगेल खान। ता उ गांव में एक महात्मा आल हलखन, महात्मा आल हलखन। ता महात्मा जे जिन मंगा ले जाऊन चीज पूरा कर दे हलखन। जिनका बाल बच्चा नहीं हले जे कोई गरीब हलखन, जे जिनका और कुछ घाटा हले जे उ पूरा कर दे हलखन, मंगा हलखन महात्मा से। जे गांव के लोग कुल हलखन प्रजा की ए हो राजा साहेब के तो एगो संतान ना है, जे चलू ना राजा साहेब के बोला लेबाई। आ बोला के राजा साहेब के कहबे कि महात्मा के गोड़ पर गिर जाहू, महात्मा जी आल हखीन। ता महाराज त यहाँ पर गोड़ लगले थान, ता विनती करथन, ता एक गो जो दे देखन महाराज संतान की राजा साहेब के बांझा बांझी के नाम छूट जाए। अब राजा साहेब तो शिकार करेला गेल हखान, जे राजा साहेब के घोड़ा सब छेक लेलखान। और छेक के प्रजा कुल कहे लगल खान, राजा साहेब राजा साहेब एक साल से महाराज आल हखिन, यहाँ आल हखिन, जे कुल महात्मा यहाँ आल हखिन, एक महात्मा आल हखिन। और जे बहुत कुल के कहा जे कहा राजा साहेब जे हो जा हको, जे चला ना राजा साहेब चला ना, महात्मा एगो आल हखुन, जे सब के सब कुछ देलखन ना साल भर से, जे तू ना जाना हा जे चला। जे राजा साहब ही दुख करते करते मन में सोते सोते गेलखन सब जौरे, जे सब जौरे गेलखन, जे कहा अखन का कि राजा साहेब महात्मा हखिन, हिनका के गोड़ लगहू, राजा साहेब हिनका के गोड़ लगहू, महात्मा हखिन, जे कहा हखिन जे दे दे हखन। अब राजा साहेब मन में सोचा हखन कि हमरा के सब कोई गोड़ लगे है, हम दूसरा के अन्न देहूँ, दूसरा के बस्तर देहूँ, भूखल दुखल आवे जेरा पूर्ति कराहूँ, जे कोई कुछ मांगे है जेकरा तो हम पूर्ति कराहूँ। ई महात्मा आल हखन तो हिनका के हम गोड़ लगूँ, मने मन सोचल करा हखन। जे एगो जा परी बूढ़ी मम्मा हलखन, जे कहलखन कि महात्मा जी के गोड़ लगला, महात्मा आल हखिन यहाँ आ गोड़ लगा दी, जो महात्मा दे देखन एक गो बेटी ता बांझा बांझी के नाम छूट जीतो। राजा जे गोड़वा लगला, जे राजा तो सबके बात प्रजा के सुन के आ गोड़ लगालखन, गोड़ लगालखन आ गोड़ लग के महात्मा आशीर्वाद दे दलखन, आशीर्वाद दे दलखन। जे राजा तो वहाँ से बाड़ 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 करते घोड़ा पर चढ़ के घर पहुँच गेलखन। अब बाड़ बाड़ बोलते बोलते आके रानी के का कहा खान, ए रानी देखा तो हमरा के सब कोई गोड़ लगे है, हम दूसरा के अन्न दान करहूँ, कपड़ा दान करहूँ। अब एगो गामा में कोई अलो हा महात्मा जे हमरा के गोड़ झुकवा दिलको, परजा तो साहब के सामने हमरा नीचा बनवा दिलको। देखा रानी कैसन कैसन हमरा परजा काम करवा दिलको। त रानी कहा खान कि सोना राजा साहेब, तू बड़ी घमंडी है, आ घमंडी के चलते सारा चीज तोरा के भूत लागलो, कुछ न हको, खाली तू मन में तोहरा के लगा हको कि हम राजा ही राजा ही। गोड़ लगली महात्मा के त का दिक्कत हो गई जे तू बड़ल बड़ल हुए से करते करते यहाँ तलक बड़ल बड़ल करल का रहा का। तब राजा साहेब कहा खन का, ए रानी गोड़वा तो लगा लियो, लेकिन आशीर्वाद दे दिलको हा महात्मा, महात्मा आशीर्वाद दे दिलखुन हा। तो हाँ त गोड़वा लगल हो त का बात हो गई जे बड़ल बड़ल करल का रहा का। रानी कहा खा, रानी इतना कुछ दूर महीना 4 महीना के बाद रानी का कहा खन राजा साहेब से, ए राजा साहेब आशीर्वादवा महात्मा जे दिलखुन ना, हम गर्भवती ही हो, हम तो गर्भवती हो गलियो हा। जे राजा साहेब बहुत खुशी हो गलखन, बहुत आनंद हो गलखन। कुल गांव महल्ला में कह दिलखन कि हमरा के औरतीवा तो गर्भवती है को, रानी गर्भवती है को। जे इतना सुन के रे राजा साहेब गर्भवतीये के खाली नाम सुन के गांव में मिठाई बांटे लगल खान, मिठाई तो बांटे लगल खान। तब मिठाई उठाई बांट लेल खान। टाइम होते होते टाइम 2 महीना 4 महीना 6 महीना करते करते 9वां महीना हो गए। 9वां महीना हो गया त रानी के एगो सुंदर लड़की होल खान। ता लड़की हो गल खान, ता राजा साहेब जानल खान कि एगो हमरा के लड़की हो गेल। राजा साहेब फिन बहुत खुश आनंद हो गल खान, बड़ी खुश होल खान कि हमरा बांझा बांझी से तो बढ़िया नहीं, हमरा के धन भोगे वाला हो गेल। बांझी कहता जेकरा से तो बढ़िया नहीं, हमरा हो गेल एगो, भगवान दे दिल खान, महात्मा जी आशीर्वाद दिल खान, ता हमरा के हो गेल। जे कहा खान ता का हो गेल कि बहुत राजा मार मिठाई बटल खान, खुशी से आनंद से बधैया करवैल खान, दोहारी पार बहुत लुटैल खान, सोना चांदी हीरा मोती बेटी के खुशी से बड़ी लुटैल खान। और नाम का धैल गेल सुमति, सुमति का नाम धैल गेल राजा के बेटिया के। और राजकुमारी राजकुमारी दुलार प्यार से करा हलखन कि राजकुमारी राजकुमारी, राजा बहुत प्यार कर रहल बेटी से, मान कर रहल खान। जब बुतरू रोखन त मुंह से बुतरू के निकले हर हर महादेव, हर हर महादेव। जे हर हर महादेव निकले है मुँह से बार बार। जब बुतरू मम्मी पापा कहेला कोई बोले है तो बुतरू के निकले सुमति के की हर हर महादेव, हर हर महादेव। जे राजा साहेब का खन की ई पापा मम्मी नहीं कहा खून, हर हर महादेव कहा खून, ये हमरा के सुमति बेटी है खन। जे औसी करते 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 समय कुछ आगे होलता सुमति 5 साल के हो गल खान। सुमति 5 साल के हो गल खान त हर हर महादेव कर खान। त घर हुनका राजा साहेब के घर बा गुंजे खूब हर हर महादेव, हर हर महादेव गुंजे। जे राजा साहेब कहलखन कि हमरा बेटी तो इतना सुंदर है, बहुत सुंदर बेटी है, बेटी तो हमार पढ़त लिखत। बेटी के का कलखन 5 साल के उम्र होल तो बेटी हुनका के मंदिर जाए लगल खन, पूजा करेला महादेव के पूजा करे लगल खन। जे राजा साहेब का कहा खान, ए बेटी तू तो राजा साहेब के नीच का देखा देबा। राजा साहेब के महल से निकला है खान, बेटी हुनकर सुमति मंदिर पूजा करे जहा खान, जो तोहरा के समय हो बेटी पढ़ाई करे के। अब सुमति का बोला है खान, पिताजी हमरा के पढ़ाई के समय अलग रहा, भोजन बनवे के समय अलग रहा, पूजा पाठ करे के समय अलग रहा है। सबसे पहले तो उठाए पिताजी तो घर में झाड़ू बढ़नी दे, बर्तन बासन कराए, भोजन बनावा है, ऊ तो समय सवेरे निकल जा है। भोजन बनैला के बाद स्नान करा है, तब पूजा करावा है मंदिर जाके, पूजा कैला के बाद स्कूल पढ़ाई करे चल जा है। तो समय तो हमरा के निकले जा है पिताजी, कोई दिक्कत वाला बात नहीं है। हम तो मंदिर जैबे करबो, मंदिर घर जाए बगैर हम बाज ना लेबो। जे कहलखन। अब उ तो सुमति का कैलखन कि जाए लगलखन मंदिर। सवेरे झाड़ू पोछा भोजन बना के राजा साहेब के चल जाखन, आ फिर मंदिर से आखन त अपन पढ़ाई करे चल जाखन। राजा साहेब सोचकन कि हमरा तो ई बात बेटी हमरा के मानबे नहीं कर रहे। जे राजा साहेब ना कुछ बेटी से बोले लगल खान, ना डांटे दबारे लगल खान। उनखरा के बेटी 12 साल के धीरे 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 समय जेते जेते हो गल खान। जे राजा साहेब कहलखन कि अब तो हमरा के बेटी शादी करे जुकुर हो गए, बर ढूंढना चाही। राजा साहेब कईक गांव ढूंढलखन बार, आके घर बोललखन क्या रानी से कि रानी अब तो हम बर ढूंढे ला जा हियो, बेटी के शादी करे लगी, बर ढूंढे लगी। ता बेटी उनखर बोला खन सुमति का पिताजी हमरा के ऐसन से शादी करिया कि पूजा पाठ करे वाला महादेव के भक्त रहे, शिष्य रहे, जे रस शादी कर लिहा। तब राजा साहेब सोचा खन कि कन्या हम पुजारी खोज ले चलम के पूजा पाठ कर रहा के, जे कई के गांव तो हम ढूंढ लेनु बार। जे राजा साहेब बड़े ढूंढे ला जा रहल खन हलता, मंदिर में एक राजकुमार सुंदर एक हाथ में लोटा में जल ले ले, एक हाथ में थाल ले ले, आ आयो बेचारा गमछी पहने रखन। जे राजा साहेब पूछा खन के बाबू तोरा के कहाँ घर हो, तू कहाँ जा रहा हा? ता कहलखन कि उ राजकुमार हलखन पूजवा करे जा रहलखन। जे कहलखन कि हम एक विधवा के बेटा हियो, गरीब घर के हियो, आ हम 5 भाई हियो, हमरा के भाई के 4 गो के शादी हो गलो हा, हम खाली कुमार हियो। ता कहलखन कि परिवार लगी हम सोचा हली बाबू। जे ता कहलखन कि हम तू राजा साहेब हा का, हम गरीब एक हियो। ता कहलखन कि ठीक है तू पूजा करागन। अब राजा साहेब तो गेलखन हुनकर के राजकुमार के माता तार। ता पूछलखन कि ए बहन तोहरा के एगो की तो बेटा कुमार हखिन, आ जे हम परिवार लगी अलिए है, हम बड़ ढूंढे ला अलिए ता हम परिवार खोजे लगी अलिए है, जे जुड़ जा परिवार में हमरा में। तो बूढ़ी कहा खन कि आए राजा साहेब हम तो एक गरीब हियो, एक हमरा के झोपड़ी हो आ मट्टी के घर हो, तोहरा के बेटिया हमार घरवा में रहतो ना रहतो। तो राजा साहेब बोललखन कि हमर बेटी सगरो रह जीतो, हमर बेटी ला कोई दिक्कत नहीं, हमर बेटी मट्टी फूस सब में रह जीतो, जे परिवार बन जाना। तो कहलखन कि ठीक है। बुढ़िया बेचारी तो मने मने गुदगुदा रहलखन हा कि राजा साहेब के बेटी हमरा ही आवा, हम एक गरीब हूँ, विधवा औरत हूँ। जे ब्राह्मण के बोला के दिन उन सब बैठवा लेलखन, बूढ़ी दिन उन बैठवा लेलखन। जब दिन बैठवा दिलखन त राजा साहेब घर गेलखन। घर बोललखन कि मट्टी के घर हो, फूस के घर हो, आ लड़का पूजा करेला जा रहलखन, राजकुमार नियन सुंदर हलखन। जे कहलखन ता राजा साहेब सब इंतजाम करे लगलखन, बेटी के पूरा सामान देवे लगी कहलखन, सारा सामान लावे लगलखन। जे बेटी हुनकर का कहा खान पिताजी हमरा कोई सामान कुछ नहीं चाहिए, हम सामान लेके तोहरा के घर में नीचा बन के तोहरा ही रहबो, हमरा महादेव देथिन जे चीज चाहिए, महादेव देखिन तो सब दिन के लिए रहा खा, दूसरा के देल सामान तार के छाही नियन रहा है, कब आवा है कब चल जाए जे कोई ना देखा है, हमरा महादेव देथुन जे खाली लेबो, तोहरा सामान कुछ न लेबो, एक चीज लेबो पिताजी, हमरा के बेल के पात एक डलिया में दे दिया, एक डलिया में धतुरा के फार दे दिया, भांग दे दिया, आयाओ पूजा करे वाला एक डलिया में सामान दे दिया, आ हमरा के उदराक्ष दे दिया, हमरा 5 गो डलिया चाहिए, आओ कुछ नहीं सामान चाहिए पिताजी, हम कुछ न ले जीवो। राजा साहेब कहलखन, ए बेटी, हमरा लोग का कहतै कि राजा के बेटी है, ऐसे ही खाली भांग धतुरा लेके अइले है ना बेटी, ले जीवा की? कहलखन, ना पिताजी, हम कुछ ना ले जीवो। अब तो बियाह हो गेल, एने बराती आल, जब तक ओने बूढ़ी का कहलखन कि 2 गो घर अजबार दलखान कि हमरा के राजा साहेब के घर में बियाह हो रहा, तो राजा साहेब कितना न कितना सार सामान देथन, सोना चांदी हीरा मोती घरवा में अपन हम रखम। अब बियाह हो के विदा राजा साहेब बेटी के कर दलखन सुमति के राजकुमारी के कि बेटी सुमति हमार जा रहा हा, राजकुमारी नियन सुंदर हमार बेटी है, ता कुछ नहीं देनुआ, तो यहे तो 5 गो डाली मंगला खा, जे डलिया डोली पर धार दलखान। आ सुमति डोली पर बिदागरी हो गलखन। बिदागरी हो गलखन ता हुनका के सास गाल जब सेके जाखन परछन करे जाखन, ता कुछ नहीं गहना जेवर कुछ नहीं देखा खन, जे सूप बिग दलखन अलग और दिया बिगा के ले अलग। आया के ठिसुआ के आ गुस्सा से अपन घर में बैठ गेलखन। घर में बैठ गेलखन जे गोतनी हुनकर परछन करे गेलखन, जे गोतनी परछन करे गेलखन नहीं कुछ देखलखन, जे कहलखन कि गोतनी हुनकर चारो जेठानियन की हमरा के तो माई बाप ई दलखन ऊ दलखन ई दलखन ऊ दलखन, आपा आपी चारो जेठानियन बोले लगलखन कि अई राजा के बेटी अइले त कुछ नहीं मिलले है, खाली ऐसी डोली पर बैठल है, 5 गो किक्का नका कौची न कौची डलिया में भरल है। जे का कहलखन कि डोली पर से तो सास ना उतरल खान न जेठनिया उतरल खान, हुनका के एगो ननद राखन, जे ननद कहलखन वो अपन माई से, ए माई सुना ना, तू काहे लगी आ कैसे बैठ गेल हा ठिसुआ के? अरे मात दलखिन राजा साहेब कोई चीज, अरे हमार भाई के जिंदगी है त भाई भाभी हमार खैथन जुड़ैथन रहथन, तू काहे लगी तू ऐसे आके बैठ गेल हा? उ ननद हुनका के डोली पर से उतार के जे विधि व्यवहार हले जे सामने अबे केलखन संझवा के में आ का केलखन विधि व्यवहार करबैलखन सब कुछ, आ करवा के कन्या के कोहबर दे दलखन। कोहबर दे दलखन जे का केलखन कि कोहबर में गेलखन राजकुमार आ सोममती कोहबर में गेलखन, जे राजकुमार का कहखन सुंदर उतनो तो ओहो हलखन, आ सोममती भी बहुत सुंदर हलखन, जे कहलखन कि तोहरे सुरतिया सुंदर बाड़ी जे हा को जी, तोहरी सुरतिया बाड़ी हा कोना जी, लामी लामी केसिया सुंदर भुइया बाड़ा हो जी, आ भुइया बाड़ा हो जी, किए कारण हमारा से हो लोभी या हो राम, हम जे हाली ओ सुंदर गरीबा के बेटा बाजी, तू तो राजा जी के बेटिया ना हो राम, किए कारण होलो बिया हो राम, कहियो में देहो सुंदर पाना बातिया जी, किए कारण होलो बिया जी। राजकुमार सोहाग रात में गेलखन घर में अपन, ता पूछा खान, ए सुमति तू तो बहुत सुंदर हा, तोहरा के लम्बे लम्बे केस हो, भुइया बढ़ा हको, आ राजा साहब के तू बेटी हा, हम तो एक गरीब के बेटा हूँ, ता कैसे के तोहरा की कारण बियाह कर दिलखुन, हमरा ही तोहरा के बियाह। तब सुमति राजकुमारी का बोला हखन की सुना राजकुमार, हमरा बियाह हो लो की जान हमरा के बार मिलथुन, पूजा करे वाला जिनखा से हमरा महादेव के भक्त रहथुन, बहुत बड़ा भक्त महादेव के अगर पूजा कैले ना खाखुन, जिनखा ही हमरा शादी कर दिया पिताजी। यही कारण है से तोहरा से हमरा बियाह होलो है, और कोई कारण के बात ना हो। अब राजकुमार इतना बात सुन के गला लगा लेलखन। गला लगा के रात भर अपन कोहबर में रहल खान और रह के अपन बिहने सबेर होलता सुमति का कैलखन, सवेरे उठ के स्नान ध्यान कैलखन। स्नान करके और अपन पति के लेके आ चल गेलखन कहाँ मंदिर। सवेरे ही उठ के पूजा ला मंदिर पर चल गेलखन महादेव के मंदिर में, और दोनों प्राणी जाके महादेव से पूजा कैलखन आ कहलखन कि हम यही पूजा लगी तोहरा से शादी कैलियो है। हमरा से जब से होश होलो है, जब से हम महादेव के पूजा कर रही हो, हम छोटी गो हलियो, जब ज्ञान न हलो, जब ये हमरा के मुंह से निकल जहलखन हर हर महादेव, तो हमरा के घर गूंजे लगा हलो, हर हर महादेव हर हर महादेव कर हलियो। ता अभी भी हर हर महादेव हम करबी महादेव के, तू पुजारी हूँ हमू पुजारी है, तो दोनों मिल के करबे तो महादेव जे धन संपत्ति देथिन जे बहुत देथन। बिने पूजा पर से अरखन हता मंदिर से ता हुनका के नानात अपना माई के सब कुछ समझा रहलखन हा कि का करबा माई, तू ठिसुआल लगी काहेला तू बैठल हा का कि राजा साहेब ही हम बियाह कैनुआ ता हमरा के एगो रुपैबा सिकवा दहेजबो ने दलखन हा, ना हमर पुथू के कुछ है, हम दूगो घर अजबार के रखले अनु कि राजा साहेब हमरा के देथन, त तोहरा के तो कुछ ना देलखुन राजा साहेब, त बेटा पुथू के जिंदगी रहतो त बहुत संपत्ति हको, कहला तू ऐसे हका माई। वो का कैलखन कि भोजन बना के खिला देलखन भाई भौजाई के अपन खिला देलखन, त जे देखे अखन जे काखन की बड़ सुंदर हको बूढ़ी पुतहिया, बड़ सुंदर हको, सुथराई तो लगा को कि भुइया में चुआ हको। जे उ मंदिलवा पूजवा करे जाखन ना, जे रहबा में कुल काखन गम्मा के आदमिया की पड़ोसी बन, अरे अरे बुढ़िया के बड़ सुंदर पुतहु अले ला, सुथराई तो भुइया में गिरा है, जितना सुंदर पुतहु है, जे देखा तो करिया करिया केस लम्बे लम्बे केस हाके, जे केकर पुतहु ऐसा है कि सांझ के डोली पर से उतरता है और सवेरे चल जीती मंदिर में पूजा करेला, कोई के पुतहु जाता है। और जे बुढ़िया नक्कर झोकर कैले है, देखू ना भला बुढ़िया के कोई काखन गई बूढ़ी पुतहु इतना सुंदर हको, मत कोई चीज देलखुन अहेज दहेज, तोरा तो पुतहु के सुथराई कितना हको। बुढ़िया झाई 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 करे लखन है, ये चार बच्चे खा देखा का कैलखन कि पूजा करके दूसरा दिन अलखन सास सुनकर का कैलखन कि कहलखन जा जा यहाँ से, तोहरा के जरूर नहीं रखबो, तोहरा के माई बाप के एगो कुछो देलको हा, घर से निकाल देलखन हुनका के। आ जे 5 गो पेटारिया अइलहन डलिया 5 गो, जे डलिया के हुनकर देवरानियन का कैलखन निकाल के बिक देलखन दोहरिया पर। आ दोहरिया पर एगो छोटा मोटा झोपड़ी हले फूस के, ऊ बेचारी सुमति का कैलखन की पांचों डलिया के समेट के झोपड़िया में धार देलखन। जब धार देलखन तब कहा खन का ए जी कौन काम कर रहा जी, कुछ न हको माँ जी, देवरानियन तो घरवा से निकाल देलखुन बीक देलखुन, जे कौन काम कर रहा। कहलखन कि हम तो काम कर रही हो, लकड़ी जंगल से लावा हो, बाजार में बेचा हो, यही तो हम काम कर रही हो। कहलखन कि ए जी तू जा ना, जे बिजनेस कर जे अपन करिहा करके लाबा, तब तो भोजन बनेबो कुछ खेबो। तब गेलखन हाँ राजकुमार वो अपन चारों भाई कमाल खन, जब आइयो बूढ़ी मामा ही का होवा के हड़िया जुटा हले न तो ना जुटा हले, कमौनी होवा ले तो जुटा ले, ना कमौनी होवा ले तो ना जुटा होले, पांचों भाई कमा के लाबा हलखन। ता जे का कलखन की छोटका बेटवा के तो घरवा से निकालिए दलखन छोटका पुतहिया के, आ निकाल दलखन तो झोपड़ी में बेचारी रहल खान। जे कहलखन की बूढ़ी का कहा खान छोटकी पुतहिया से, अरे तोहरा के राजा साहेब एलखुन तोहर पिताजी बड़ ढूंढला, जहने न हम कह दिलियो कि हम गरीब हियो, मसोमात हियो, विधवा हियो, सब हियो, हमरा 5 को बेटा हाको, कमा को तहरिया चढ़ा हको आ न तो ना चढ़ा हको, तोहरा के का रखियो। हम तो मन में बियाह यही ला कैलियल कि राजा साहेब के बेटी से बियाह होबल करे तो दूगो घर हम अजबार लेनू कि सर सामान धरम सोना चांदी से किकी किकी आबाद, ये कुछ कहे के ना। बेचारी तो कुछ न बोलल खान। उनकर पति लकड़ी काटे गल खान और लकड़ी काट के आ बाजार से बेच के आ तैना कमाई बड़ी हो गल, 2 पैसा लगा के कमाई हो गल। ओनी से का कैलखन कि बर्तन किन के थारी लोटा भी ले लेल खान, पकावे वाला भी सामान लेल खान। हुनका तो बेचारी के कुछ है नहीं अलै, न पकावे के सामान, न एगो थारी, न एगो लोटा, कुछ नहीं। जे हुनकर पति जी सारा चीज राशन उसन ला के देलखन आ कहलखन कि ला भोजन बनवा। ऊ बेचारी सुमति राजकुमारी हलखन जे का कैलखन कि भोजन बनेलखन। भोजन बना के इतना पहले गौ माता के दे दलखन, गौ माता के दे के सास के देवे गेलखन, माँ जी भोजन में करा ना पहले माँ जी। तो कहखन लतिया से ढकेल देखन, कहखन तोहरा के भोजन करी, तोहरा के बप्पा देलक है बड़ी ये तोहरा के भोजन करही नहीं खाखन। लेकिन ई बेचारी धर के चाल आवाखन, रोज जाखन सास के तेल लगावे तो लतिया से ढकेल देखन आ कहखन ए भूखियनी कहीं की बाप कुछ देलको हा जे तेल लगावे। बेचारी तैयो तेल लगैथी राजा खान। और उ बूढ़ी तो गरमाल राखन काहे कि हम राजा साहब के ही बियाहवा कैनु तक कितना रही अन्न धान सोना चांदी हीरा मोती देत कि दूगो घरे हम अजबार लेही। आ ई तो यहाँ पुतोहिया नहीं कोई चिलिलखन हाल। आब रोज दिन गौ माता के देखन अपन सास के घर देले भोजन ना करखन, उधार के भोजनवा चाला खन। जे कुल पड़ोसीवन काखन उनका बूढ़ी के, बूढ़ी कैसन हका तू, कितना तोहरा के पुत हुए लो हा उतना सुंदर, अरे धन संपत्ति मत दिलकाय, सुंदर पुतहु तो घर में हो, राजा साहब के बेटी है लेकिन मत दिलकाय कुछ, लेकिन सुथर तो हो। झई झई बुढ़िया करे लखन का कैलखन कि एक दिन गोतिनिया नौसिन चमला खन हमरा के माता ई दिलखन ऊ दिलखन हमर माई बाप ई दे दिलखन ऊ दे दिलखन ऊ दे दिलखन, चारो गोतिनिया बोल खानी बेचारी के तो कुछ है नहीं हलै। तब का कैलखन कि एक दिन मन में सुमति सोचल खान कि राजकुमारी कि हम देखा ही हमार माता पिता की देलखन हा। रोज दिन बेचारी पूजा करखन, माला फेरखान, महादेव से दया मांग खान कि महादेव बार तो खोजलियो हाल जेहे दे दलखा महादेव हमरा ला रखले अखन पूजा करे वाला महादेव बहुत बड़ा भागते हखन हमार पति जी। दोनों प्राणी मंदिर में जाके पूजा रोज दिन करिए लेही, सांझे बीने जे दमन जे मान माला हम फेरिए लेही। जे हमर पिताजी का दिलखना जे हम देखा ही डाली डाली में काका है, हम तो बेलपात मांगनुअन, भांग धतुरा मांगनुअन, उद्राक्ष मांगनुअन। जे डलीवा देखा खान ना तई बेलबा के पतवा वाला खोला खान ता बेल पतवा वाला खाली बेल के पतवैया में खाली पैसा भरा, धतुरवा के फरवा वाला में खाली कहा के कि सोना। एक डलिया भांगवा वाला खोला खान ता देखा खान की हीरा मोती सब कुछ सोना चांदी से भरल है, कुल डलिया में सोना चांदी हीरा मोती से भरल है भरल है। जे ऊ सुमति सोचा खान कि हम तो कानून बेल पात देवे, धतुरा के फार देवे, भांग देवे, पूजा करे वाला सामान देवे, उद्राक्ष देवे कानून। ओ जनू महादेव हमरा पर दया कैलखन हा जे इतना हमरा के सब कुछ हा के। जे का कैलखन कि रात में अपन पति से बोललखन कि ए जी सुना ना जी एक बात कहियो जी। हाँ कहा, कल जइहा त हमरा ला बजरिया जइहा ना, हमरा ले ले चलिहा बजरिया चलिहा ना जी, त हमरो ले चलिहा। कहेला तू जइबा बाजार? अजी बाजार जेबी त अपना ला कपड़ा लेबै, तोहरा ला कपड़ा लेबै, मम्मी ला कपड़ा लेबै, देवरानियन ला लेबै, भैयन ला तोहर लेबो कपड़ा, भैयन के बाल बच्चा ला कपड़ा लेबै। त कहा खन उनकर पति की अरे बाप रे बाप, कहाँ से हम उतना पैसा देबो तोहरा के, कुल के कपड़ा लेबा त एक पैसा में होते कपड़ा। आजी तू हमरा ले चलिहा ना जी, हम बियाह होले त हम कोई के कपड़ा एगो देलिए हा, हमरा के ले चलिहा। तब कहलखन कि अच्छा त चलिहा। जब गेलखन हा ता साड़ी ले ललखन सास ला, चारों जेठानियन ला ले लेलखान आ चारों भैंसुरन ला ले लेलखान आ भैंसुरन के बाल बच्चा ला ले लेलखान। लेके कपड़ा अपन कपड़ा लेलखान, अपन पति जी ला कपड़ा लेलखान, लेके कपड़ा ढेर सुन अइलखान। अइलखान जे कहा खन कहा कि ए माई जे लैलियो हा साड़ी लाना माई जी। लिलुआ के का बूढ़ी बोला खन, है बिखियनी कहीं की राजा साहब के बेटी हा, राजा साहब के बेटी हा कुछ लेके नहीं अइलाम, दूगो घर भर के रख लेनु। कहलखन कि ए माँ जी देखा ना जरी का उसे बोला हा। तब बूढ़ी सोचलखन कि ओ अरे हमर बेटवा कमा है जे दू पैसा श्रृंगार के सड़ीवन कुल के दे रहले है। जे ले ललखन बूढ़ी सड़ीवा लेके खोल के देखन, अरे बाप रे बाप इतना कहनु हम सुंदर साड़ी बढ़िया देखबे न किनुआन ना पेन्हनु हन, दू साड़ी हमरा के पुतहु दे दलखन हा। ले ललखन साड़ी। अब देवरानियन के देवे गेलखन गोतिनियन के कि ला दीदी साड़ी ले लियो है, जे तोहरा के शादी में साड़ी ना ना दिलियो हाल। ता कहलखन कि कहाँ से लेला जी साड़ी तू? ए दीदी तोहरा के देवरबा कमा हखून वही में ले लियो हा साड़ीबा। अब बाबुन सबके ले लिया हा कपड़ा, भैयन ला ले लिया हा शर्ट पैंट। जे गोतिनिया का खन का देवरनिया चारो की अरे का है ले ही हमर देवरबे के ना कमैबा है, ई की अपन बापा से ले लेखे। जे कहा खन सब कपड़ा ले लखन। जब डिब्बा खोला खन देवरानियन तक, अरे बाप रे बाप इतना बढ़िया सुंदर साड़ी कि कुछ कहे के ना लगाए कि पहनबी तो बहुत सुंदर हो जीवे। जे कुल गोतनी ले लखन अपन बुतरुन के कपड़ा देखा खन तो बहुत मगन हो गेलखन देवरानिया। अब बूढ़ी भी मगन हो गेलखन, कपड़ा तो दे दिलखन सबके कि अपन बियाह के बारे में दे लियो सबके कपड़ा। अब रात में रहलखन ता अपन पति जोरे, तब का कहलखन पति के अपन कि ए जी सुन ना तोहरा के जगह जमीन है को कुछ खेत पथारी जी। कहखन जगह जमीन? अजी हाँ जी, अजी फुसवा में रहबे जी मटिया वाला घरवा में। कहखन का हुनकर राजकुमार पति तू पागल हो गला, हम कहाँ से घर उठेबो? पेट चलल करा जे कहाँ का थोड़ा आ घर उठावे के बारे में बोला हखन। ए जी सुना ना हम घरवा उठाइबो, जगह जमीन अपन माई से पूछा ना जी। बिने सवेरे होल त पूछा अखन का ए माई तोहरा के जगह जमीन हको ता देता हल घरवा उठावे लगी हमरा, ये बहुत गरम लगा माई, बहुत हमरा के गरम लगा को माई। सास के अपन बोला खन हमरा के बहुत गरम लगे हो। अपन बेटो बोललखन कि माई हमरो के 2 कट्ठा जमीन दे दा की घर उठा लेम। का कहा खन कि तोहरा से घर कहाँ से उठ जीतो, तू राजा साहेब के बेटी हला कौची लेके अला हल, कुछ लेके अला हाल जे तोहरा के जा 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 गमा के बगलवा में हको 2 कट्ठा खेत, ऊ खेतवा में तू जाके उठावा गा। जब ऊ जा हखान सुमती अपना बगल वाला खेत में गम्मा के बगल में खेत हलेता देखलखन कि ठीक में 2 कट्ठा खेत है, वहां पर आइटा गिरा दिलखान। आइटा गिरा के बालू सीमेंट गिट्टी गिरा के घर उठावे लगलखान, उठावे लगलखान। सोना चांदी हीरा मोती पैसा तो है अली 5 डलीबा में, जे ओरे बेच बेच के घर उठा ललखान। 2-3 महीना में घर बहुत सुंदर बना ललखान 2 कट्ठा में, और उठा के टाइल्स उल्स लगा दिलखन, रंग पेंट सब कुछ कर दिलखन। जे हुनकर माई सोचखान ओ हमर बेटवा कमा है जे पुतोहिया हमर लुरगर है ना, जे बचा बचा के घरबा उठावल करे है। जे सास हुनकर छोटके बेटवा दने चलिलखन रहे लगलखन। जे कहलखन कि ए माई सुना ना घरबा तो बन गेलो, इतना सुंदर महल बना ले लिया, त गिरही प्रवेश कर भी जरी सब परिवार ही नौता दे न देहो। तब का कैलखन कि हुनका सास सब ही नौता दे दलखन, सब परिवार जे हलखन जे नौता दे दलखन, और राजा साहब भी नौतवा देवे गलखन। राजा साहेब का कहा खन कि मान में उ बेटी के विदा करलखन। जब अहिए सोचा हलखन कि तू तो कहलल कि पुजारी हमरा पति चाही, अब देखा महादेव तोहरा के की दाया कर हखुन जे। हमहू देखबे करियो। बेटी के विदा केलखन हल ता राजा साहेब गुस्सा से नहीं एलखन हल बेटी ही अपन कि पुजारी खोजा है अपन पति, तब पूजा में पेट भारा हो कि तोहरा के ना भारा हो, हम तो राजा साहेब हकू, तो हम राजा साहेब ही ना बियाह करतू। हाँ तो तू औसन ही कहला कि हमरा बियाह करा, तो तोहरा के बियाह कर देलियो। जे नौतवा गेली जे राजा साहेब कहा खन का, अरे का के घरवा उठेल के हो, पक्का गरा पर उठेल के हो, अरे ऐसी मटिया छटिया के उठा के फूस फास दे दिल के होत और ओकरे गिरही प्रवेश कर है। अच्छा जाइए तब भाई, नौतवे ले हा त जाइए। जे सब परिवार आल हखान और दोहारी पर हलवाई लगल हखन, सब मार मिठाई बनने लगी और ओन्ने लोग कुल आ जा रहल खन, अड़ोसिया पड़ोसिया के सब कोई आ जा रहल खन, आ जा रहल खन। जे सब गांव के आदमी सब परिवार लोग सब खा लेलखन गांव के। जब खाऊ के सब बैठलखन हाँ और ओन्ने घरवा उठे त चारो गोतिनिया कच कूच लड़ा लड़ी करखन, लड़ा लड़ी कर देखन कि अरे बाप रे बाप, हमरा एक पैसा दू पैसा देला खाल बापा, जे बुढ़िया के हाथ लगा देलिए है। और छोटकी के तो तिलकवा नहीं देलकै, और जे बापाई से पैसवा ला के राजा साहब ही से उन्हें घरवा उठा रहा है। देखा तो ये चारो गोतिनिया कहल कर रहा खान कि बुढ़िया के हमरा जे दू चार पैसा मिली जे दे देली, आयु छोटकी पुतहिया अइले जे बापाई से पैसवा लाला के आ घरवा उठा के उतना सुंदर घर देखू तो आ गिरही प्रवेश भी कर लेलखन। तब राजा साहेब अइलखन ता कहलखन का सब खा लेलखन लोग परिवार सब गांव घर के सब कोई। तब कहलखन चारो गोतिनिया हुनकर सुमति के आ बूढ़ी आ राजा साहेब कुल बैठलखन एक ठामा। ता कहलखन कि सुना, हमरा के माई बाप 1 रुपया 2 रुपया जितना देलक जे बूढ़ी के हाथ लगा देली, हाथ दे देली, आ तोहरा के बेटी तिलक ना लेलको आ गते गते लाल ला के 2 कट्ठा में अपन मकान बना लेलक है इतना सुंदर। तब राजा साहेब कहलखन कि सुना, हम सच्चा बात बोल दियो, हम बेटी के कुछ न दे के विदा कैलियो है। जे तब गोतिनिया उनकर कहखन हम तो देखबे के लिए हेल कि डलिया में खाली बेलपात हले, भांग धथुरा हलै, पूजा के सामान हलै, उदराच हलै, त का देला हल। त कहलखन कि हम कुछ न बेटी के दिलियो, हम पक्का बात सच्चा बात बोलियो। बेटी के अपन बोलावा खान राजा साहेब की, ए सुमति राजकुमारी इधर आओ। बेटी लखन की हाँ पिताजी बोला, तोहरा के का चीज दिलिए जी। सबन कहल कर रखन की ला के आ घरवा राजा साहेब ही से पैसवा लाला के उठावल कर रहा खा। तब कहा अखन का सुमति की, देखा हम सच्चा बात कहियो, इतना आदमी है का जरा में सब परिवार हता, अनकर धान से धान ना होबा है, दूसरा के धान रहे तार के छाही, अपना 1 रुपया रहता ऊ कोई कुर्सन देख ले है, आ दूसरा के पैसवा देखला के ना रहा है संपत्ति, ऊ देखावटी ऊ संपत्ति है कि फलना के इतना सामान है। हम डोली पर जब आवे लगलियल तो हम पिताजी से खाली मंगलिए हल कि पिताजी हमरा के बेलपात दिया, हमरा के धथुरा के फार दे दिया, हमरा के भांग दे दिया, हमरा के पूजे वाला सामान दे दिया, हमरा के उदराक्ष दे दिया। मैं तो मंगलिया ले खाली सिर्फ कपड़ा पहन के लिए पिताजी ही से। तब महादेव के पूजा करबै, महादेव काहे नहीं दया करथिन? दोनों प्राणी महादेव के पूजा करे में लगल रही तो महादेव दया नहीं काहे करथिन? राजा साहेब कहलखन कि हम गुस्सा से हम बेटी ही ना आवा हनु कि हम राजा साहेब के बेटी हूँ, राजा साहेब के बेटी है के, और राजा साहेब के बेटी है के तो ऐसी ही जात। एक तो ऐसन में बियाह बोलला कि हमरा के कर दिया, कोई सर सामान हम ना दे लिया, ना हम एगो रुपया एकरा दे लिए है। तोहरे के बेटवा के कमैया के ई बिल्डिंगिया बनल हको, इतना सुंदर मकान तोहर बेटवा के बनल हको, हम ना दिलियो कुछो। तब कहलखन ऊ सुमति कि सुना दीदी, सुना माता जी, हमरा के बेल के पतोइया में पैसा भर गया हलखना, धथुरा के फार में खाली सोना हलखान, पांचों डाली में सोना चांदी हीरा मोती से भरल हलखान, आ हमरा पैसा हलखान, हम ओहे बेच बेच के अपना बिल्डिंग बना लेली। हमरा तो घर से निकाल देला हाल, सास के तो ई ना चाही माँ जी की बेटा पुथू के निकाल देली, तोहरा तो गोतिया तो कहलखन त निकाल देलखन त कोई बात नहीं है, लेकिन तू निकाल देला ता बहुत गलत काम कैला। सास हुनकर गोड़ पर लेलखन कि बेटी सोमवती राजकुमारी, बहुत हम गलती कैलियो, हम तो लोभ में तोहरा के निकाल देलियो कि तू राजा साहेब के बेटी है। दूगो हम घर खाली कर देनू कि सर सामान हीरा मोती सोना चांदी से हमरा काका सामान दे थान राजा साहेब, हम तो राजा हो जाम, लेकिन कुछ नहीं लेके अइला। कहलखन देखा सासू माँ, हमरा पिताजी के संपत्तिया से संपत्ति ना रहते, हमरा महादेव के दिल का चीजवा से संपत्ति रहती। हमरा के महादेव दिलखान तो देखा बिल्डिंग उठा लेली, बाग बगीचा बना लेबे, सारा चीज कर लेबे। गोतनीन सब कहलखन कि गोड़ पर गिर गलखन चारों गोतनिया, कहलखन कि हे छोटकी, हम बहुत गलत केलियो, तोहरा के घर से निकाल देलियो, तू कौन चीज ऐसा कर रहा का कि महादेव के पूजा कर रहा, तो हमरो के ज्ञान दे दिया, बतावा कि हमरो महादेव दया कर खान, हमरो दया बरसा खान, ई पूजा पाठ कर रहा तब न तोरा महादेव दिलखुन। तब कहलखन सुमति की राजकुमारी हलखन जे कि देखा दीदी, जब महादेव तीन लोग के मालिक हखिन, सच्चा हृदय से महादेव के जे पूजा कर देता है, जरा महादेव के देना ही देना है। महादेव 24 घंटा दिल से जे खड़ा रहा खन महादेव के पूजा करेला, हुनका महादेव दाया बरसैबे कर हखन। ता हम दोनों प्राणी महादेव के पूजा में भक्ति में रहा ही, ता महादेव हमरा के दया ने काहे करथिन, हमरा के महादेव बहुत दया कैलखन। तब गुरु भाई बहना महादेव से पूजवा कैला से सुमति के कितना बड़ी महादेव दया कैलखन कि सुमेमती नियन कुल गुरु भाई बहना हखान जिनका पर दया करखान, और जान गुरु भाई बहन सुनावल करहियो ई कथा जिनको दया करखान, आ जे गुरु भाई बहना सुनल कर खान उनको पर महादेव दया करखान। सुमति महादेव के बहुत बड़ा भक्त हलखान दोनों प्राणी, तब महादेव बहुत दया कैलखान। तब गुरु भाई बहना मेरा कथा अच्छा लगे ता वीडियो के लाइक कर दिया, सब्सक्राइब कर दिया, और कमेंट में हर हर महादेव लिख दिया। हर हर महादेव, घर घर महादेव।